जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कि आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, जय जोहार। काबर के हमर फिल्म जो ले शुरू होगे मया के कहानी आहे, तेला इतना प्यार देथे, इतना प्यार देथे, मैं कभू सोचे नहीं रहेंव कि टिकटॉक में इतना मया देत रहेव, अगाध मया दुलार, ओकर बाद यूट्यूब में देत रहेव कि मैं सोचे नहीं रहेंव कि घर से निकल के ओमन ह मोला समय दिही करके। लेकिन जब मैं थिएटर में पहली बार अपन आप ला देखेंव, तो आंखी डबडबा गे रहिस कि ये सब ना, सब्बो आपके देन हरे, आप सब्बो जो मयारू हवो मोर छत्तीसगढ़ जो मोला पसंद करथो, तुही मन मोला बनाए हो। तो ओकर बाद जब अब भीड़ देखथो ना, तो फिर वाट लग जाथे कि ये मन इतना सपोर्ट करथे मोला ऐसे करके। तो फिर मैं नवा वीडियो लेके आऊँ आप मन बर। और एकर बाद एक ठो फिल्म ही गुइया करके, ओहू में मया दुलार दुहू, आशा करथों। वो लव स्टोरी नहीं होय, अलग कॉन्सेप्ट में बनात हूँ, ओकर स्टोरी मैं लिखे हवों, लेकिन पसंद है कि नहीं पता, नहीं पता महू ला, लेकिन कोशिश करे हूँ कि अलग जॉनर में बने, हल्का फुल्का प्यार मोहब्बत रहे, लेकिन बिल्कुल एकदम कम के बराबर रहे। तो संगवारी हो, बस मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जेमन नहीं देखे हो पिक्चर ले शुरू होगे मया के कहानी, तो बिल्कुल देखो। मोर एक्टिंग कैसे लगिस, तेला कमेंट करके बिल्कुल बताओ। तो संगवारी हो, अमलेश नागेश ला सुने हो आप मन ला, का कहिस हो, आप मन से का निवेदन करत हे, सब चीज ला जान रहे हो। और कतका गदगद हे, और भीड़ ला देख सकत हो आप मन, अतेक गर्मी में संडे के दिन अतका दर्शक पहुँचे हे और घाम अतना हे, गर्मी अतना हे, फिर भी नान नान लइका मन ला धर के, लइका, सियान, बुढ़वा, जवान, पिचका सब पहुँचे हे और गर्मी में कतका बेहाल हे, देख सकत हव। और धुकत हवय, खड़े हे छइहां तीर में, टिकट मिले नहीं हे। और अतका झन हे, जेन दर्शक मन, जेन बाहर में अतका भीड़ दिखत हे, ये हा 3 से 6 देखे बर हरय। और जैसे ही ये एंट्री मारथे, इखर जतका दर्शक हे तेन मन ह अंदर जाथे, ओखर बाद भी लगभग अतके कन दर्शक अउ सकला जथे, जेन ह टिकट नहीं है जेखर पास में, जेन ह 6 से 9 देखिस हे संडे के बेरा म। ये काली के वीडियो हरय, तो आप मन तक लेके आए हन संगवारी हो। और यहाँ आप मन देख सकत हो, शटर खुले के इंतजार करत हे। ये शटर जैसे खुलही, दर्शक अंदर जाही और जेखर पास में टिकट कटा चुके हे 6 से 9, सॉरी, 3 से 6 देखे बर, और ओखर बाद जोन टिकट फिर से चालू होही 5 बजे, तो 6 से 9 देखे बर इंतजार में सब बैठे हे और ये मन कुछ कहना चाहते, चलो सुनथन। लग रहा है हम लोगों को, एती बोल ना वो। या, बोल ना वो। हाँ, बोल, क्या बोल रहे हैं? अरे, ये बोल ही है, ये बीच में। चल, अरे, बोलो, बोलो। मैं पिक्चर देखी हूँ। हाँ, तोरे पगली। ये बोल, ये बोल। जाना, जाना है। बात छोड़ ना, मैं बात कर रहा हूँ। पिक्चर नहीं देखी। मैं पिक्चर नहीं अच्छा लग रहा है, अपन लोग को पिक्चर देखने आए, बता रे पब्लिक क्या बोलती। चल गाना सुनाओ, गाना। मैं कौन सा गाना सुनाऊंगी? तहूँ ला जाना है, महूँ ला जाना। तो यहाँ पर बहुत अच्छा लग रहा है भाई, हम लोगों को पहला फिल्म है अभी देखना है। गर्मी तो बहुत है भाई, पूरा पसीना, पूरा पसीना यहाँ पर, हालत बस। टिकट ही नहीं दे रहा है। तो इतना गर्मी में आप भीड़ भाड़ में भी पहुंचे हो, कितना जुनून है छत्तीसगढ़ी फिल्म से? अब क्या है, हम पच्चीसों साल से पिक्चर देख रहे हैं। हाँ। हिंदी पिक्चर भी देखते हैं। अब छत्तीसगढ़ी पिक्चर, हम पिक्चर देखने वालों को आदी अगर नहीं देखेंगे तो उनका क्रेज कम हो जाएगा ना। बिल्कुल, बिल्कुल। कौन कौन से फिल्म अभी तक आप देखे हो? डायरेक्टर कौन पसंदीदा है, हीरो कौन सा पसंदीदा है? अब ऐसा नाम दिमाग में नहीं रखते। मनोरंजन लेना है अपने। बस, हाँ, ऐसा है। जी, जी। कहाँ रहते हो आप? यहीं रायपुर में। ठीक, धन्यवाद। सतीश जैन जैसा डायरेक्टर है ही नहीं हो, बाबा को क्या मालूम है। ये आए मुर्रा भट्टी का आए, एला टिकट नहीं मिलत हे। ये बहुत टाइम से इंतजार करत, 12 बजे से है। हाँ, अभी तक टिकट नहीं मिल पाए। नहीं मिलिस भाई। काम करथे, काम करथे भाई, ठेला चलाथे, ठेला चलाथे। नहीं, सब्जी बेचता। ठेला दोनों चलाथे। दोनों ठेला। पिक्चर अच्छा है तो देखना चाहिए। देखो, बहुत बढ़िया है ना, मैं देख डाले हँव। हाँ, देख डाले। हाँ, मंगलवार आ रहे हैं, मंगलवार। आप देखे बर आए? हाँ, मैं देखे बर आए। और मिलिस टिकट? नहीं मिलिस। नहीं मिली? हाँ। मिली तब जाहू? हाँ। कौन हीरो पसंद है? ये हीरो तो मैं फैन हरों एकर। का नाम है? अमलेश नागेश। अमलेश नागेश, क्या बात, क्या बात। बहुत बड़े फैन, अच्छा कॉमेडियन। पहली बार ओकर पिक्चर है, जरूर देखना। सही बात। टिकट हो गए हो। बात दे लइका हलावत।